टोली जालू का धरे बाबू टोली जालू। क्यों जाती है इधर उधर? हम दिन पो दिन देह तोहर फैले बारू का खैले बता दा बात सही के हमरा बुझाता असर धइल बाटे तोरा बाबू लोग के कइल से। दिन पो दिन देह तोहर फैले बारू का खैले बता दा बात सही के हमरा बुझाता असर धइल बाटे तोरा बाबू लोग के कइल के। उछला पर काहे तू लजालू का करे बाबू टोली जालू।